जय जोहार संगवारी हो, मैं हूं आकाश सोनी, आप मन के बहुत बहुत स्वागत करत हों सीजी नरेश यूट्यूब चैनल में। मैं आप मन से रिक्वेस्ट करत हूं कि ये चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, एकर सारा कंटेंट जितना भी आथे वो कंटेंट को लाइक करो, पसंद नहीं आथे तो डिसलाइक करो, लेकिन रिस्पॉन्स जरूर करो। Thank you so much. संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर साथ में जैसे कि आप मन देखत हो, नहीं जानत हो तो बता देत हूँ आप मन ला, मोर साथ में संगवारी हो आकाश सोनी जी। भाई, आप मन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार संगवारी हो, सीजी नरेश चैनल में आप सब झन के स्वागत है। मोर नाम आकाश सोनी। गवन से कैसे जुड़े हो आप मन? गवन में एकर बारे में आप मन बताओ। गवन से जुड़े तो खैर पहला रिश्ता तो आपे हो। मैं? भैया ही फोन करे रहिस हे मोला कि एक प्रोड्यूसर डायरेक्टर आए हे तो मिलना है, याद है आप मन ला? हाँ। तो पहला क्रेडिट तो भैया के जाथे और बाकी तो गवन प्रोजेक्ट के जुड़े के बाद मोला सच में गर्व होवत हे कि अतका अच्छा फिल्म, मतलब बोला जा सकथे कि आर्टिस्ट मन के काम करे के तरीका बदल जाही ये फिल्म के बाद। प्रोड्यूसर डायरेक्टर के डायरेक्शन देवे के तरीका और जो विजन होथे डायरेक्टर के, प्रोड्यूसर के, वो सब चीज़ ह ये फिल्म के बाद, ये फिल्म के आए के बाद सब वो चीज़ डेफिनेटली बदलने के चांसेस बहुत ज़्यादा है। जी। तो आप मन के पहली, एकर पहली फिल्म आए रहिस हवय, महूँ कुंवारा तहूँ कुंवारी और मिल गई चंदनिया। जी। तो एकर बारे में आप मन बताओ। अब मोर पहला फिल्म रहिस हे मिल गई। मिल गईली चंदनिया, भोजपुरी रहिस हे। जी। ओमा तो एकदम नवा आर्टिस्ट रहे हों, मोर पहली फिल्म रहिस हे, तो थोड़ा नर्वस भी रहे हों, नो डाउट, और थोड़ा कॉन्फिडेंस भी रहिस हे, थोड़ा बहुत सीखे रहे हों करके। थिएटर करत रहे हों मैं, मोला कम से कम 4-5 साल हो गए थिएटर लगातार करत हों मैं, हाँ। जी। तो पहला फिल्म में तो रिस्पॉन्स अच्छा मिलिस भोजपुरी में, और दूसर फिल्म जो छत्तीसगढ़ में पहला रहिस हे वो है महूँ कुंवारा तहूँ कुंवारी। और महूँ कुंवारा तहूँ कुंवारी तो आप सब झन देखे हो, जो नहीं देखे हो जरूर देख लूहू, फ्लेक्सीगो ऐप में आ गए अब तो। जी, जी। और देख के जरूर बताहू कि कैसे लागिस मोर रोल हा। और बाकी तो बहुत एंजॉय करे हन महूँ कुंवारा तहूँ कुंवारी में। और छत्तीसगढ़ में लॉन्च होना महूँ कुंवारा तहूँ कुंवारी के बैनर तले, मतलब स्वप्निल स्टूडियो, मनोज वर्मा जी जो रहिस हे, वो डायरेक्टर रहिस हे, तो उनके बैनर तले अगर मैं पहला फिल्म अगर करे हों तो ये मोर सौभाग्य है। और एकर सेती और एकर से ज़्यादा मैं का बोल सकूँ। वो बात है। वो जो लड़की बने के एक्सपीरियंस दर्शक मन खूब पसंद करिस हे, लड़की बने में तो बहुत तकलीफ है भाई। मोला अब मालूम, लड़की बने के बाद पता चलिस हे कि तकलीफ कतका होथे लड़की मन ला। और हमन ला तो ज़्यादा तकलीफ होए। तो लेकिन ये ओकर बाद फिर आप मन ये सीधा गवन में फिर हाँ। तैयारी करे हो एकर बाद? जी, जी, गवन के तैयारी लगभग 1.5 साल से चलत हे। दिलीप कौशिक जी है, राइटर है, डायरेक्टर है और प्रोड्यूसर है हमार। जी। Mango Studio, produced by Mango Studio और डायरेक्टर है विष्णु शर्मा जी। तो तकरीबन 1.5 साल हो गए हैं मैं जुड़े हों स्क्रिप्ट से, कुछ ना कुछ तरीके से हमन बाहर दो चार बार भेंट भी हो गइस मुंबई में, रायपुर में। ये भेंट होए के बाद ये समझ में आइस कि एमन के विजन बहुत ही क्लियर है और एक नवा बोला जा सकथे कि एक नवा स्तंभ ना खड़ा होए के चांसेस है। और अब जब काम फ्लोर पे आ गए हैं तो ये चांसेस जो है अब 100% गारंटी में तब्दील हो गए। जी, जी। अच्छा, आप मन के साथ में एक छत्तीसगढ़ के उभरती हुई कलाकार जी, काजल, जी, जी। वो आप मन के साथ में पहली बार रोल करत है, बिल्कुल, तो बिल्कुल। का कुछ कहना ओकर बारे में, कैसे एक कलाकार? बिल्कुल, काजल सोनबेर जो है बहुत सारे एल्बम के सुपरस्टार है बोला जा सकते हैं। जी, जी। तो काजल बहुत ही मेहनती लड़की है, नो डाउट। पहले दिन से आए रहिस हे, और जब ऑडिशन जब लिए थे हम लोग, सारे ऑडिशंस जब हुए थे और उसके बाद जब पहले दिन से जब शूटिंग करत हन हमन, तो पहला दिन से अभी तक वह अतका मेहनत करत है, अतका मेहनत करत है, मतलब लगत ही नहीं है कि ओखर वो पहला फिल्म है। जी। ये है। तो डेफिनेटली वो ओकर काम जो स्क्रीन में दिखने वाला है, बहुत ही ज़बरदस्त दिखने वाला है। और एक दूसरे से सीख सीख के इंसान सीख जाथे। बिल्कुल। है कि नहीं? साथ में आकाश सोनी जी, अरे। और विष्णु सर है। हाँ, और विष्णु सर, नो डाउट, विष्णु सर के अनुपमा जी है, तो ये मन तीनों के तिगड़ी जो है, तो नवा कलाकार मन ला कोई सोचे की नो डाउट, विष्णु सर के एक्टिंग तो बहुत जबरदस्त है, माँ कसम। सही में बोला जा सकथे कि डायरेक्टर के जो होथे ना विजन, वो सारा चीज़ ना क्लियर होना चाहिए, चाहे वो टेक्निकल पार्ट हो, जी। चाहे वो म्यूजिकल पार्ट हो, चाहे वो डायरेक्शन पार्ट हो, चाहे वो एक्टिंग पार्ट हो। जी। तो विष्णु शर्मा जी के साथ ये प्लस पॉइंट है जी। कि सारा टेक्निकल पार्ट हो, चाहे ये सारा डिपार्टमेंट जो है उनके वो एकदम पकड़ में है, जी। पूरी तरह से पकड़ में है। तो फिल्म के जो आउटपुट होने वाला है, मैं बढ़ा चढ़ा के नहीं बोलत हूँ, 100% अपन कॉन्फिडेंस से बोलत हूँ। हाँ। हाँ, कि जो आउटपुट निकलने वाला बहुत ही जबरदस्त निकलने वाला, लेकिन वो आउटपुट आप मन ला पसंद आवत हे कि नहीं आथे, ओकरे सेती आप मन ला आके देखे ला पड़ही। और आके देखो, अच्छा लगे तो अच्छा बोलो, बुरा लगे तो मुंह पे बोलो कि बुरा लगथे, अच्छा नहीं लगिस, मजा नहीं आइस, तबे तो आप मन के फीडबैक मिलही, तभी तो हमन अच्छा अच्छा काम कर पाहन ना। बिल्कुल। तो आप सब्बो जन से रिक्वेस्ट है कि जतका भी छत्तीसगढ़ी फिल्म आथे, चाहे वो ट्रेलर में आपको कैसे भी लगे, लेकिन आके एक बार आप मन देखो, जरूर देखो। अच्छा लगे तो अच्छा बोलो, बुरा लगे तो बुरा बोलो, बुरा जरूर बोलो, अच्छा बोलो चाहे मत बोलो, बुरा बोलहू तभी तो हमर छत्तीसगढ़ आगे बढ़ही यार। सही है। है ना? अच्छा, फीडबैक देना बहुत जरूरी है। और स्पेशली मोर बर तो आप मन से रिक्वेस्ट करत हूँ कि मोर इंस्टाग्राम में, फेसबुक में आप मन मैसेज करके मोला फीडबैक जरूर देवत हो कि मोला और का करना चाहिए और का डेवलपमेंट कर सकत हूँ, मोर एक्टिंग स्किल के बारे में कुछ भी, आप लोग एकदम बेफिक्र होके मोला कमेंट मैसेज कर सकत हो। ठीक। तो संगवारी हो, ये रहिस हे आकाश सोनी जी, जिन हा गबन फिल्म में लीड करत हे। जब भी आही ये फिल्म गबन, देखे बर जाना है, झन भुलाव। हाँ। गबन। गबन। जय जोहार। जय छत्तीसगढ़। हंसत रहो, मुस्कुरावत रहो। करे बर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। सीजी नरेश। सीजी नरेश का। और CGFilm.in।